जीअं नादरीन कोठड़ीअ में जेको आहे सो हुते हिकु वाड़ो आहे जिते बासरु माण्हू जेको आहे सो मोहम्मद इस्माल लुंड आहे उन कब्ज़ो कयो आहे हीउ यतीम ॿार आहे पंहिंजे समेत हिते सेवण प्रेस क्लब पहुता आहिनि मोहम्मद इस्माल जेको आहे लकी शाह सतर वासी आहे अचो त हिननि सां ॻाल्हि ॿोल कयूं त हुननि जो छा चवणो आहे माउ पीउ कोन्हे

उहो असांजे भाउ खे धोखे में इन प्रापर्टी खे कब्ज़े बि करण लाइ उनखे वठी वियो काज़ी तरफ़ हितां राति जो वियो आहे जो उनजो लाश तक़रीबन नवे बजे असांखे एम्बुलेंस में लाश असां घर पहुचायो उन ते असांखे धमकियूं ॾिनियूं महिरबानी वज़ीर आला खे एस एस पी जाम शोरो एस एच ओ लकी खे गुज़ारिश था कयूं त महिरबानी करे इन्हनि गिरफ़्तार करे हिननि मुतालबो कयो आहे सिंध जे वॾे वज़ीर एस एस पी जाम शोरो डी आई जी हैदराबाद खां त संदसि संदन सां इंसाफ़ कयो वञे ऐं जेका संदन प्रॉपर्टी आहे उहा वापसि करे कराई वञे कैमरामैन मुबशर सोलंगी सां गॾु अशरफ अतार टाइम न्यूज़ सेवण शरीफ़